सर वो औरत इतना शातिर और चालाक बा, इतना आसानी से पकड़ में आई। पकड़ में आई ना, हैं? ओके लावे के पड़ी। इंस्पेक्टर सुनील कुमार, सर जैसे गलत फैसला जिंदगी के सही मकसद सिखा देवेला, वैसे ही काया के मतलब ओके गलत फैसला लेवे खातिर मजबूर करी और वो फंस जाई सर। वो फंसी, हमरा भरोसा बा सर। आई एम श्योर सर, वो जरूर फंस जाई। राइटर साहब, कौन कहानी लिखल जा रहल बा? जी एगो लव स्टोरी हटे। वाओ, लव स्टोरी। आई डोंट नो, यू लव लव स्टोरीज? प्यार होखेला इतना ही प्यारा कि केहू भी हो जाला वो में आवारा। इतना प्यारी बात करा तारा, लेकिन तोरा में वो प्यार दिखेला ना हमरा के? मैडम वो का है ना, कभी कभी जो दिखाई ना देवेला ना, दरअसल उहे होखेला। दम बा तहर बात में। अब हमरा के ऊ देखे के बा जी हमरा के दिखाई ना देता। हमरा के अपन बायोग्राफी लिखवावे के बा। बहुत ट्विस्ट एंड टर्न्स, एडवेंचर, रोमांस भरल पड़ल बा हमरा जिंदगी में। अच्छा, रोमांस? यस, रोमांस बहुत ज्यादा। ता तू सुनल पसंद करबा? यहाँ ना हमार फेवरेट जगह पर, और हमार फेवरेट ड्रिंक वाइन, और वहाँ हम अपने हैंडसम से पेइंग गेस्ट के एक छोटा सा ट्रीट दिहल चाहता नी। लिहल पसंद करबा रहुआ? चलो जाओ। चला। एगो बात पूछी? पूछा। इतना बड़ा घर में तू अकेले रहेलू, आपके कोनो आपन, कोनो फैमिली मेंबर केहू ना रहेला? केहू आपन रहे, केहू आपन, लेकिन वो हमार आखिरी मोहब्बत रहे जे हमरा के पहली बार भइल रहे। और अगर वो प्यार के ते महसूस कर चाहता रह तो चला, हम तारा के लेके चला तानी उ गलियन में। हम दोनों एक दूसरा से इतना प्यार करत रहनी कि मजनू लैला से ना कैले हुई हैं, रोमियो जूलियट से ना कैले हुई हैं। इतना प्यार। अरे का करतानी? खाना बना रहल बानी। अभी ना खाई है स्वीट हार्ट, अभी तो कुछ और खाई है। अरे एक मिनट, हाँ? गैस तो बंद कर ओके ओके। लेकिन ये पूरा मोहब्बत सूरज के डूबे तक ही रहत रहे, चांद निकलते ही चेंज हो जात रहे। हमर जान, आज तो तू कातिल लागत बाड़ू। हाँ? रवा अभी से पी के आ गई नी, हम पूजा करता नी। तो हम का करी? तोहार नशा ही ऐसन बा। आई पूजा उजा छोड़ दी रे। एगो नारी खातिर पति ओका भगवान होइल, और उका पति जवन चाहे नारी का कर्तव्य बा उहे सब करना।
आपके शर्म ना आवेला? हम पूजा करतानी। रुकी ना, ई का ह? कुछ देर खातिर रुक जाई, हम पूजा करतानी। छोड़ी हमरा के। हमसे जबान लड़ा मत बड़े। हाँ ए, तू कोनो कहानी में कोनो के रेप होत नहीं के सुन ले हब्बू। वो रात में आके हमरा साथ करत रहे। तो हमरा के ना कहब। हाँ? जब हम कहब ऊ तोहरा के करी के पड़ी ना, तू रौरा ऐसे ही पिटत रह। हम बाद में बतावतनी। हम बाद में बात करतानी। ई का? तलाक के कागजात। आज से तोहरा से हमार रिश्ता खत्म बा। लेकिन हमार का गलती है? का कहनी है हम? ये सब तोहार गलती बा। आज से तोहार और हमार रिश्ता खत्म। तू अपन रास्ता जा, हम अपना रास्ता जाए। हट। वो कौनो के तलाक देत भई देखलस तो हमरा के ही तलाक दे देलस। तो फिर तुको डिवोर्स पेपर के एक्सेप्ट काहे कहनी? कोनो एक्शन भी तो ले सकत रहनी राप। वो अपन मेंटल डिसऑर्डर की वजह से हमरा साथ ऐसा सलूक करत रहे, फिर भी हम केहू और के परवाह किए बिना बेइंतहा प्यार करत रहनी। जबकि वो कई बार बिजनेस डील खातिर वो चाहत रहे कि ओकर बिजनेस पार्टनर के साथ हम बार बार सोवे खातिर कहत रहे। तू ओकरा खिलाफ एफआईआर काहे ना कैलू हा? जेकरे दिल के गैस कनेक्शन ही ऑफ हो, वहाँ दनादन लाइटर मारे से का फायदा होखेला? वो हमार शराफत के फायदा उठौलस बस। ऐसन आदमी से दूर हो जाइल ही बेहतर रहे। रिलेशनशिप इट इज नॉट अ पार्ट टाइम जॉब। गिव यू 100% टू स्टे, अदरवाइज लीव। यहाँ गलत का होखेला और अच्छा का होखेला हम कुछ समझ ही ना पैनी। यहाँ हर तीसरा शख्स के दिल टूटल बाटे, तो ऊ का हर महिला के साथ अपन बिस्तर गरम करी? का सोच रहल बड़ा? इहे कि कितना कुछ लेके जियत रह तू ई अकेलापन में। हाँ, कोशिश करतानी कि अकेलापन जल्दी ये दूर हो जा। बोझ सीना पे बहुत हा, लेकिन मुस्कुरावे में का जावेला। यही खातिर तब से हम सोच लेनी, जब केहू ना मिले अपने जैसन तब खुद से प्यार कर ला। कुछ दर्द ऐसन होखेला जेकरा के हम सिर्फ सह सकेनी, कह ना सकेनी केहू से। हर कोई अधूरा बा, केहू अपना खातिर। केहू एकदम ठीक कहले बा कि लूट लेवेला अपन ही आपन के, वरना गैरों में तकलीफ इतना कहाँ होखेला। चली मैडम, अब सूते चलल जाओ। गुड नाइट। गुड नाइट। कहानी लिखे वाला हमर कहानी में ही उलझ गईला। बहुत आसान बा मर्द जात के बेवकूफ बनावल।